नाज़ नवाज़ न्यूज़ में भलीकार आऊं संजहा सैयद नाज़रीन आऊं अली रज़ा मंगी नज़र वजूं तन वक्त जी ख़ास कराची यूनिवर्सिटी में चीनी उस्तादन जी गाड़ीअ ते आपघाती बम हमलो। टिनि चीनी उस्तादन समेत 4 ॼणा मारिजी विया। सिंध रेंजर के एहलकारन समेत 4 ॼणा ज़ख़्मी। सिंध पुलिस मूजिब यूनिवर्सिटी अंदर औरत बमबार चीनी उस्तादन की गाड़ी वेझो धमाको कयो। मार्च विलन में 2 लेडी टीचर्स, एक मर्द ऐं 1 ड्राइवर शामिल। CDD इंचार्ज राजा उमर ख़ताब मूजिब एक औरत धमाको आपघाती कयो जेको रेकी खां पोइ कयो वियो। वारिद मवाद मक़ामी नथो लॻे। स्कूल बैग वांगुरु का डिवाइस ठाही वई हुई जंहिंखे आपघाती बमबार पंहिंजे थेले में लॻायो हो। बम डिस्पोजल स्क्वाड की रिपोर्ट मूजिब धमाके में 3 खां 4 किलो बारूदी मवाद इस्तेमालु थियो। मारिजी वियल चीनी शहरनि समेत 4 जा लाश पोस्टमार्टम लाइ जना अस्पताल मुंतक़िल कया। कराची यूनिवर्सिटी में थियल आपघाती बम धमाके जा CCTV फुटेज मंज़र आम ते अची विया। फुटेज में ॾिसी सघिजे थो त बुरको पातल औरत वेन वेझो ईंदे ई पाण खे धमाके सां उॾाए रही आहे। कराची यूनिवर्सिटी जे लाॻापियल शोबे ॾांहुं वञी रही आहे। गाॾी भरिसां मोटरसाइकिलनि ते रेंजर्स एहलकार बि नज़र अचनि था। उन दौरान शोबे ॿाहिरां हिकु औरत बीठल नज़र अची रही आहे। जीअं ई गाॾी हुन जे भरिसां पहुचे थी हू पाण खे धमाके सां उॾाए थी छॾे। बंदिश पयल तंज़ीम PLA धमाके की जिम्मेवारी कबूल करे वरिती। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ इस्लामाबाद में चीनी सफारत खाने आमद। चीनी नाज़िमुल उमूर सां मुलाक़ात करे कराची धमाके में मार्च वियल चीनी शहरनि की ताज़ियत कई। वज़ीर-ए-आज़म चीनी शहरनि की सिक्योरिटी वधाइण ऐं वफ़ाक़ी घर वज़ीर राणा सनाउल्लाह खे सुभाणे कराची पहुचण की हिदायत कंदे चयो त जेसीं ताईं चीनी शहरनि ते हमले में मुलविस जवाबदार गिरफ़्तार न थींदा तेसीं ताईं सुख सां न वेंदासीं। हमले में मुलविस जवाबदारनि खे इबरत जो निशानो बणायो वेंदो। वज़ीर-ए-आज़म जो वॾे वज़ीर मुराद अली शाह सां फ़ोन ते राब्तो। धमाके जा तफ़सील मालूम कयो। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी चीनी कौंसलेट पहुंची कौंसल जनरल सां मुलाक़ात। धमाके में चीनी शहरनि जे मारिजण ते अफ़सोस जो इज़हार। वॾे वज़ीर चीनी कौंसल जनरल खे वाक़े जी मुकमल जांच जी ख़ातिरी कराईंदे चयो आहे त कुझु साज़िशी अंसरनि खे पाक चीन दोस्ती पसंदि न आहे। हिन क़िस्म जी सोच ऐं किरदारनि खे सख़्ती सां मुंहुं ॾिनो वेंदो। PP अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी, बिलावल भुट्टो ज़रदारी, वफ़ाक़ी घरू वज़ीर राणा सनाउल्लाह ऐं ॿियनि पारां कराची धमाके की मज़म्मत। सूबाई वज़ीर शर्जील मेमन, नासिर हुसैन शाह, मुकेश कुमार चावला ऐं ॿिया वज़ीर कराची यूनिवर्सिटी में धमाके वारे हंधि पहुता। धमाके वारे हंधि जो मुआइनो। शर्जील मेमन धमाके ते अफ़सोस जो इज़हार कंदे चयो आहे त इहा सुन पर दहशतगर्दी आहे। जांच कमेटी जोड़ी आहे। सिंध पुलिस ऐं ॿिया इदारा जांच करे रहिया आहिनि। बुज़दिल माण्हू अहिड़ी कार्रवाई करे सघनि था। धमाके में मुलविस दहशतगर्दनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी।